राम राम सा दोस्तों। तो दोस्तों, आज की वीडियो शुरू करबा सूं पहली मैं थाने एक ऐप का बारा में बताबो चाहूँ छूं, जिको नाम छे बिनोमो। इसू थे एक्स्ट्रा पैसा भी कमा सको छो। बिनोमो ऐप की खास बात आ छे कि आ iOS और एंड्रॉइड दोन्यां माळे उपलब्ध छे। इसू आपाने पतो चाले छे कि आ एक कानूनी ऐप छे। बिनोमो ऐप माळे थे अधिक सूं अधिक रुपया कमा सको छो, जियां गूगल, एप्पल, बिटकॉइन, सोना आदि में थे व्यापार भी कर सको छो। इमा आपाने ग्राफ की फोरकास्ट करनी पड़े छे कि ग्राफ ऊपर जाएलो या नीचे, जियां कि मैं थाने दिखा रियो छूं। तो दोस्तों, मने लाग रियो छे रुपया की वैल्यू बढ़ री छे, तो मैं इमाळे 3500 रुपया इन्वेस्ट कर दियो। तो दोस्तों, मारो फोरकास्ट सही निकल्यो और अगर थाको पूर्वानुमान गलत हुयो तो थाको नुकसान भी हो सके छे। जियां कि थे सोच रिया होला कि थाने पैसा कियां कोनी मिले, तो थाका पेटीएम या बैंक अकाउंट के मायने न्यूनतम जमा कर ल्यो 350 रुपया। और अगर थे मारो प्रोमो कोड यूज करोला तो थाने मिलेला डबल रुपया, जियां कि 350 का 700 और 1000 का 2000। और अगर थे मारी लिंक सूं डाउनलोड करोला तो थाने मिलेला 65,000 रुपया थाका डेमो अकाउंट में ट्रेड प्रैक्टिस ताणी। तो दोस्तों, देख रिया काई छो, डिस्क्रिप्शन में लिंक दिएड़ी छे, डाउनलोड करो और अब देखो वीडियो मजा सूं। प्रेजेंट्स मारवाड़ी तड़का। ल्या ओ ले सामान, अर तूने मैं मावली शक्तियां सूं थारे घरां कन जा रियो छूं सीधो। बींडे जार थावड़ा घरां के कने एक रूंज को पेड़ छे। बींडे 3 फुट को खाडो खोद री ने गाड दीजे, अर गाड्या पाछे पछाड़ी मुड़ मत देखजे। यार झुंडा बाबा, मारे एक बात समझ में कोनी आ री। अच्छा। अरे कांडावली, थाको मन लागे जणा काम माळे, थे तो उन्ने पुन्ने पाप खाता रो छो, बता कुणसी बात समझ में कोनी आ री? ओ झुंडा बाबा, मन तो काम माळे रे छे, जावलो कड़े, पण मैं तो अयां बोल रियो छो कि थे गया तो दो जणा छा, वो लालियो कड़े रेगो? अरे जावलो कड़े, म्हे दोनी जा रिया छा जणा गेला में बीकी मामी मिलगी अर आ की भाई झुंडा बाबा, लालिया ने तो इंडे छोड़ जा। ईका मामा की हाथर छे जो हाथर खा लेलो, जणा बो तो बींडे ही डटगो। अरे तो झुंडा बाबा, फेर बीका हाथां सूं वो बड़ो काम कुण करेलो? बीका घर में तो कोई छे भी कोना जो बो कर देलो। अरे तो साला ई माथा में गोबर भर मेल्या छे काई? आ तो पागल भी कोनी मैं, बीने कणा कोई खंदा दियो बीने बीको काम करबा ताणी, अब ताणी तो बो काम भी चालू कर दियो होलो। फेर तो सही छे झुंडा बाबा, पण बी आंधळे को काई सतुन हो जाए, कणा बो कोई गाड़ी मोटर चलार पित्तर बण जाए। अरे पित्तर ही तो बणेलो, बण जाबा दे साला ने, बीकड़ा धरम भाई के मायने ल्यावाला, क्योंकि बार बीको इलाज कर रिया छां आपां। अरे झुंडा बाबा, बात तो सही छे थारी, पण हाँ, तई क्यों बणाओ छो बीने पित्तर? कोई सा काचा कलवा ने भेज बुला ले बीने इठे ही। अरे जरती कोनी काचा कलवा ने खंदाबा की, बो सारा गेला का पेंड नाप मेल्या छे, आ जाएलो बो तो। फेर सही छे झुंडा बाबा, पेंड ही नाप मेले जणा तो, पण मने आ तो बता दे, बीं गिस्या का इलाज में कतरोक टाइम लागेलो? अच्छा। अरे क्यों, तू भी कोई का घर में घुसबा में छे काई बी हनुमान सहाय की जियां, जणा तो पहली कजो, पहली थारो जापतो करूं। अरे झुंडा बाबा, कोई का घर में घुसर मरणो थोड़ी छे थारे कने, बो तो बो जूत्यो कोनी के थारो आळो काचा कलवो, बो भंडारो कर्यो छे, बीठे जाणो छो। अरे बार चटा दूं छूं तूने पातळे, साला हथेली में सरस्यूं थोड़ी उगेली, टेम तो लागे ही लो इलाज करबा में। चोखो झुंडा बाबा, गलती होगी मार सूं, तो चाल। अरे तो असी गलती करे ही क्यों छे? जद तूने ध्यान छे भाई, टेम तो लागेलो इलाज करबा में, फेर कोई थारी मारांड ने रोपा ताणी पूछ रियो छो काई मने? ओ झुंडा बाबा, जद खे दियो मार सूं गलती होगी, अब काई मारी जान ही काढेलो बाबा साहब, चाल। ही चलाऊंला, बाद में थे तू तू मैं मैं करोला। अरे चलाऊं तो अब भी मैं ला साला, तूने मारी जीजी कड़सू दीख री छे, मारी जीजी ने तो मरिया ही 20 साल होगी। 20 साल ही होगी एक जणा सही छे साला, बीको दाग तो निकाल दिया जाए, कणा बीको कपाळ ही ना बळ्यो है, तेरा ही माथा ने कदे तो काम में लेबो कर, हमेशा ही घास चरबा भेज दे। अरे मैं तो घास ही काई बाजरो बामली जू तड़का ने बो भी खुआऊंला, तू तो थारा माथा को ध्यान राखबो कर, बो न चल जाए गोबर खाबा। अरे माका बाप जावलो काई को तो खावे ही गोबर ही छे, जणा ही तो थार सु माथा फोड़ी कर रियो छे, पण तू तो आ बताई रिक्शा ने अंडे कांडे रोक्यो छे। अरे रोको छो कांडे, मारी सासू को सासरो आगो जो बंडे चाल चाय पाणी पियोला, रोटी आती बेला 100-50 रुपया जुआरी ल्यावला, जो बाकी कोई बीड़ी तंबाकू खरीदला। अरे वो रिक्शो थारा बाप को कोन जो तू पहली थारी सासू के सासरे जार चाय पाणी पीबा बाई कह रियो छे। अच्छा। अरे वो तो मने भी ध्यान छे, मारा डोकरा कन कड़ दब रिया छे तेरा नोट जो मन रिक्शो दुआवलो, बीका ब्याह में साइकिल मिली छी, जो बिने पंचर हुया 10 साल होगी, जो बीसू बीकी पंचर तो कोन निकली। अरे पंचर ही तो हुई छी, तू कटा लेतो पंचर, थारा काई गोडा जवाब दे दिया छा काई? अरे गोडा तो जवाब कोन दिया छा, पण मन मारो डोकरो साइकिल का हाथ ही कोन लगाबा दे। आ केचे कि तुन साइकिल तो चलाबो कोन आवे, कड़े मारी साइकिल ने ले जार पित्तर बनावलो। आ बात तो सही कह रियो छो, थारो डोकरो पित्तर तो तू बना देतो, पर मारा आ बात समझ में कोन आ री छे, थारो डोकरो कह रियो छो भाई चलाबो कोन आवे तो तुन चलाबो कुण सिखायो? अरे सीखे कुण कन छो, मोजिका की ढाणी मारो एक धर्म भाई छो मन्यो, जो बीकी चाय की दुकान छी, जो बी दुकान वाले बैठे बैठे फोन में गेम खेल खेल सीख गो मैं तो। हाँ, गेम खेल? अरे चौको मत ताव बेरियो, छोटा मोटा काम करियो ही कने, जणा ही पूरी राजस्थान की पुलिस यार ने सलाम ठोके छे। इको मतलब तू पहली बार गाड़ी चला रियो छे रे बेरिया? अरे साला पागल ही छे काई, बार तो की होई छो, घणो ही चलाई छो गेम में। अरे पूंछड़ा में बड़को थाको गाड़ी चलाबो, कणे जयपुर की गाओ छो और कणा चौमू की, अड़े सु भाग चालो ने बार वो थाको बाप आ जाए छे। अरे थे तो थाकी ताको, मारो बाप तो आपकी सासू के सासरे गयोड़ो जंडे गई, आपकी ऐसी तैसी कराबा ने आवलो काई। अरे माका बाप चल चाल इंडे सु, नी बो अबार पुलिस वाला ने बुला ले आया हूँ तो आपणी बुआ जी पुड़िया में बैठा देलो। अरे पुलिस वाला मारा माला कोई तोप छे काई जे मारी बुआ जी ने पोड़िया में बैठावला, मारो फूफो जचे साला की 2 ही मिनट में वर्दी उतरा दूला। अरे रही बात चालबा की तो थाको जीजो रिक्शो जेर बगा दियो, किया लेर चालू इने। अरे कड़े बगा दियो जेर, थे तो बैठो मैं लेर चालू। अच्छा। अरे ले भाई मैं तो बैठ जा, जे लेर चाल लेगा, किया उनी लेर चाल लो। अरे काई यो पहलवान, काई गियो थारी धर्म बाण को बींद भाई, कन चालू साला जी? अरे थार ओ लो धर्म बेण को बींद, थे तो इया करो उतर देखो कड़ी ना से तार शॉर्ट होगो दिखे छे। अरे तूने की थी क्या चोरी होने की कंप्लेन? ए जी साहब, मैं ही करियो छो कंप्लेंट, लुट गो, बर्बाद हो गो मैं तो। अरे कैसे हो गया बर्बाद, और ऐसा कौन सा सामान था जो तू करोड़ों के लिए बोल रहा था? अजी साहब, तीन जणा आया छा मारी साथ। अच्छा, ये बात है, तू तो करोड़ों के माल के लिए बोल रहा था, वो तो रिक्शा ही तो चोरी करके लेके गए हैं। अजी साहब, करोड़ा सु कम कोना मारो रिक्शो, मारा घर में तो रुपयो भी आओ छे, एक जो भी रिक्शा की देन छे। अच्छा। ठीक है, कांस्टेबल कैलाश, इसे ले जाओ और इसका नाम और पता लिख लो। तेरे रिक्शे का पता चलते ही तुझे कांटेक्ट कर लेंगे। अजी साहब, बीं में कोई 2-4 बरस थोड़ी लागेला जो थे बोल रहे छो कि नाम और पतो लिखवा दे। थे तो लोकेशन ट्रेस करो, बीं में मैं एक चिप लगा मेल्यो छूं। अच्छा, चिप लगा रखा है क्या? फिर तो ज्यादा टाइम नहीं लगेगा, उसका आईपी एड्रेस बता तू तो। कांस्टेबल कैलाश, ज्यादा दूर की लोकेशन नहीं आई है, तो इसके साथ तो मैं जा रहा हूँ। तू एक काम कर, पास वाली फैक्ट्री में से कंप्लेन आई है, उसे देख जाके। ठीक है साहब, आप इसके साथ जाओ, मैं जाके वो फैक्ट्री की कंप्लेंट देखता हूँ। यार लाल्या, माननो पड़ेलो बीं झूंडा बाबा ने। आपां तो अत्ता दन इयां ही समझे छा बीने, पण वास्तव में वो तो बहुत बड़ो तांत्रिक छे। आपां ने एक फूंक में गायब कर इंडे कंधा दियो। अच्छा। साला बीका ए कारनामा देखर तो लागे छे आपणा काका अर जीजी को 100% इलाज कर देलो। पण यार आ समझ में कोनी आ री भाई, वो भी तो गायब हुआ है, रास्ता के जैक बेर पगां पगां ही फांप किया दे रे छे। पण सही छे रे, आपणो काई ले जा, साला ने देबा दे पगां पगां फांप। आपां तो वो काम बतायो जो कर दिया छा, चाल रे। यार, ई पोटली में अस्यो काई छे, जो वो झूंडो बाबो आ के रे छो भाई ने 3 फुट गाड र पछाड़ी मत देखजे, ले देखां काई ईने खोल रे। नहीं यार लाल्या, खोलां तो कोनी, पहली आपणा काका अर जीजी का गोर गल रियो छे। अगर आपणे भी क्यों गो तो आपणा घर में कोई छे भी कोनी जो इलाज करा लेलो। थारी माध्यम भाई मरवा दिया। अरे सालो भाग चालो इंडे सूं, आ गाड़ी तो कांटी की स्टार्ट होली कोनी होली, नी आपां जरूर हो जावाला थाना में बंद। अरे ये किया कर देला थाना में बंद, बांका कोई बाप को राज छे काई, साला की लींड कन काढ़ चुका एक रेपट में। अरे तू तो गांडी, कद काढ़ेलो बांकी लींड, बुने ने देख वो रिक्शा वालो पुलिस वाला ने लेर आ रियो। थारी माद्याऊं सड़वा, अगर ये तो पकड़ लिया तो 2-3 साल जेल में ही बैठे रहोला, आपणो धंधो धर्यो को धर्यो रह जाएलो। अरे धरी कोनी रे, धर्या को धर्यो, आपां बांका हाथ आवला जणा पकड़ेला, इयां काई आपकी मारांड को मूंड पकड़ेला। अरे भाई, ओ थाको तो पत्तो कोनी, पण मैं तो बांका बाप के याद करना हूँ। अरे बात को तो थाने भी पत्तो छे, बंडे थे जेर बगा दिया था, पण यार के तो क्यों असर कोनी हुयो छो। अरे थारे तो क्यों ही फर्क कोनी पड़े, थे तो चालो जो बड़ी चाल लुक जावां। अजी साहब देखो बो रियो मारो रिक्शो, चालो जल्दी सीक। अरे यार उंडा, म्हारे तो आ समझ में कोनी आ री भाई, इने किया ध्यान पड़्यो ईकी गाड़ी इंडे छे। अच्छा। अरे ओ काई गोबर बतावलो, तू के तो बीं ड्राइवर ने जार पूछे भाई, गाड़ी को किया ध्यान पड़्यो बीने। अरे साळाओ, दोन्यू ही एक आंधा छो जवानी का, बीं पुलिस वाला का हाथ में फोन कोनी दिख रियो के थाने? साली गेल सब 11 फोन तो दिख रियो छे, पण ओ रिक्शो थोड़ी फोन करियो छे बाने, भाई मंडे छूं मने ले चालो। अरे साळा बैंगन का बीज, आजकल जीपीएस सिस्टम चालगा, जो जीपीएस लगा मेल्यो दिखाई में, जणा पतो चालगो ही थारा बाप ने। अरे यही है क्या तेरा करोड़ों का माल जिसकी तूने रिपोर्ट की थी? अजी साहब, करोड़ां को ही काई, ओ तो म्हारा जिगर को टुकड़ो छे। अरे जिगर का टुकड़ा है तो इसे संभाल के रख, पर वो तीनों तो नहीं दिख रहे जो इस जिगर के टुकड़े को चोरी करके लाए थे। अजी साहब, भागगा दिखे बे तीनूं। अच्छा। चल तू तो एक काम कर, तेरे जिगर के टुकड़े को स्टार्ट कर, थाने चल के उन तीनों का स्केच बनवा। छुंदर के सर पे ना भाए चमेली। अजी साहब, आ गाड़ी बंद होगी जिसूं भागगा बे तीनूं जणा, और आ गाड़ी बंद कईं होई छे मने ध्यान छे। अरे पता है तो इसको स्टार्ट कर, जल्दी से चल थाने, मुझे और भी काम है। अच्छा। No, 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 no. अरे बेर्या, तू तो ए कह रियो छो भाई, वो रिक्शो स्टार्ट ही कोनी हो रियो, फेर वो थारो बाप कियां कर लेगो बीने स्टार्ट? अरे बाप होलो थारो, रही बात स्टार्ट करबा की, तो थारो सुसरो भी मचका देर देखे छो, इसू भी कोनी हुयो। अरे सालो, थे तो छोड़ो आ सारी बातां ने, अर ये बताओ अब काई करां? अरे करांला काई, ढाणी में घुसता ही पहलो घर बी लाल्या को आवलो जो सीधा चालता ही पहली बीकी जीजी की चोटी काटांला। अरे तो फिर देख रिया काई छो, चालो। अरे ओए, कुण छे तू? छोड़ दे माने, नहीं माने पकड़बो तने बहुत महंगो पड़ जाएलो। अरे ओ झूंडो बाबो, सस्ता काम करियो ही कोनी आपकी जिंदगी में। बार पतो पड़ जाए छे भाई, महंगो थाने पड़े छे के मने। अरे ओए, ज्यादा मत उछले, मैं कोई छोटा मोटा भूत कोनी जो तू माने हड़का में ले रियो छे। अरे हूंला कुणी, नाम छे मारो झूंडो और काम करूं छूं ऊंडो, और जो भी मारे सामने दादागिरी करे, साला ने काट कर दूं भूंडो। थे तो फेर भी दो ही छो, था जियाणा कांडी कत्ता पड़्या छे माराला स्टॉक में। अरे ओए तांत्रिक, अभी कह रे था आजाद कर दे माने, क्योंकि ध्यान राखजे पांचों आंगळा कदे ही बराबर कोनी होवे। अच्छा। अरे बराबर तो कोनी वे, पण ई झूंडा बाबा कने आया पाछे भला भला की बराबर हो जाए छे, फेर थे कुण सा खेत की मूली छो? हाँ? तू तो देओ आदेश झूंडा बाबा, ई थारा काचा कड़वा ने काई करनो छे? अरे ओए काचा कड़वा, माके कन्ने मत आ जाजे, नहीं तांत्रिक को तो काई कोनी बिगड़ेलो, पर थारो पत्तो साफ हो जाएलो। अरे जत्ते वो झूंडो बाबो छे, जत्ते थे ई काचा कड़वा को बाल भी बांको कोनी कर सको। अरे ले ओ लाड़ी, ले रे काचा कड़वा थारी राड़। जरा सीधो कर ले। ले काचा कड़वा, थारो तो को जोगाड़, रुक जा, आको भी जोगाड़ कर दियो। No, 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 no. थारी माँ देव, मारालो डोकरो काई कर रियो छे अंडे बेटा, इका होता सातर तो मने कोनी लागे आपणो काम हो जाएलो। अरे किया कनवा, आपणो काम आया छे तो बाल लेर ही चालां, चाहे दुनिया उन्ने की बुन्ने हो जाए। बेर्या, तू कोनी जाणे ई झूंडा बाबा ने, ओ जंडे खड़ो हो जावे छे, बंडे कोई की साथ अन्याय कोनी होबा दे। अच्छा। अरे इनका अंडे बतावे छे, तू तो या सोच अब काई करनू छे। अरे करेला काई रो, थारालो डोकरो कोई छोटो मोटो आदमी थोड़ी न छे, बहुत बड़ो तांत्रिक छे। अरे कराला काई री, माराला डोकरा ने ही बणावाला बकरो, ईकी नजर चूकता ही ले चालां काटर बी लाले आली जीजी का बाल। ओ साला ऊद बिलाय बारो सड़वो कियो जो सुण्यो कोनी छो काई, वो बहुत बड़ो तांत्रिक छे। तू तो कांडी बणावलो कन बणावे बीने बकरो, वो थारो बाप जरूर बणा देलो तूने बकरो। अरे साला मूसळ, बाप मारो छे, थारा सु ज्यादा मैं जाणू छूं बीने, आ तो एक कहावत छे, बकरो बणाबा आली आ जाओ थे तो। स्वीट घरवाली, हॉट हॉट बाहर वाली, स्वीट। आवो बापू, तू इंडे काई कर रियो छे बा? माँ बुला री छे घरा में, थान माळ भी गयो छो, जो बड़े तो काचो कड़वो है, क्यों भाई लालिया के घरा गयो छे इलाज करबा। अच्छा, थाराली माँ रांड बुला री छे काई? चाल कोई बात कोनी, ओ लाड़ी आओ थे तो। ओ झूंडा बाबा, मामे तो क्यूं ही कोना आवे, ओ काई बांध दियो माका गला में? अरे आवे तो क्यूं ही कोनी थामे, पण आ दुनिया में तो आ रियो ही छे, ओ सुरक्षा कवच छे, थाकी सुरक्षा करेलो। अर तू सुण रे उंडा, थारी डोकरी तो इयां ही रामती रे छे, ई घीस्या को इलाज कर, फेर चालां दोनी। अरे बापू, म्हारे तो क्यूं ही फरक कोनी पड़े, दोन्यू साथ चल चालां, फेर बा माँ जूत देख जणा मने मत कीजे काई। अरे बीकी टेंशन तू मत ले, बा म्हारी अड़क छे। अरे ले पकड़ रे काचा कड़वा, बांधां दोन्या ने कवच सूं। अरे यार झूंडा बाबा, तूने म्हारा काका अर जीजी को इलाज करबा ताणी बुला ले रयो छूं, तू तो आने रस्सियां सूं बांध रियो छे। अरे साली गिरसली, आ रस्सी कोनी, ओ खास मंत्रा सूं बणायोड़ो धागो छे। अर तू काई देख रियो छे रे काचा कड़वा, पकड़ रे ईका भी गळा में बांध दे। अरे झूंडा बाबा, इलाज म्हावळा काका अर जीजी को ही करणो छे, जो तू म्हावळे धागो बांधबा ताणी खे रियो छे। अरे मने भी ध्यान छे भाई, इलाज थारा काका अर जीजी को ही करणो छे, पण ओ धागो थावळी सुरक्षा करेलो, आगे और भी काम करणा छे तूने हाल थारा हाथा सूं। अरे शरीर में सूं निकळेला कोनी निकळो, बा तो पतो चाल जायलो, झूंडो बाबो घणा ने भूंडा करेड़ो। अरे झूंडा बाबा ने भूंडो करबाळो कोई पैदा ही कोनी हो। नाच लिया थाने जतरा दन नाचणो छो। सूर्यास्त होतां ही थाने आका शरीर में सूं निकालबा को काम चालू कर दूंला। अर तू सुण रे काचा कड़वा, आने ले जार सूर्यास्त होबा सूं पहली पहली हवन की तैयारी कर ले। ठीक छे झूंडा बाबा, हवन की टेंशन ही मत लियो, लियो आ जाओ रे। अरे ओए तांत्रिक, अभी छोड़ दे मने, नहीं फेर पाछे हाथा जोड़ी करेलो। अरे हाथा जोड़ी करूंला कोनी करूं, बा तो पाछे की बात है। रुको, थाने भी सही जगह कन जाऊं।